तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो मैं कतना खुश हूँ, अउ आप मन ला नहीं बताऊँ काबर खुश हूँ। तो संगवारी हो, खुश इसलिए हूँ काबर कि 11 अगस्त को मोर छोटे बहन यानी कि ईशा ज्योति के बर्थडे रहिस हे, तो ओकर ले कुछ हमन ह बर्थडे सरप्राइज देने वाला हन, एकदम खास, बहुत एकदम बेस्टम बेस्ट। मतलब मैं इतना खुश हूँ तो नोनी कतना खुश है, बहुत ज़्यादा खुश है, मोला पता है। तो संगवारी हो, नोनी के 11 अगस्त को बर्थडे रहिस हे, हमन मना चुके हन, अउ इतना ज़्यादा खुश हों ना, आप मन देखहू तो खुश हो जाहू। अउ नोनी तो बहुत ज़्यादा खुश होही, वो गिफ्ट बहुत पसंद आई। तो संगवारी, मोर व्लॉग में बने रहो। ये देख सकत हो भैया, ओमे बस जात हन गाड़ी में, नोनी मन ला नहीं लेगत हन, काबर कि सरप्राइज है ना ओकर लिए। तो हमन चुपके से जात हन, कुछ भी बहाना करके कि रेडी होके रहे रहो, हमन आबो त शूटिंग करबो रक्षाबंधन वाला करके, हमन ओमन ला ठुग्गू बना के भागत हन। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। भैया उमे। तो संगवारी, मोर व्लॉग में बने रहो। हमन जात हन अभी जीतू भैया के ना, जीतू भैया कॉल करके बोले कि आहू फिर एक साथ जाबो, वो जो नोनी के लिए हमन सरप्राइज प्लान करे हन ना, बर्थडे गिफ्ट, तेकर लिए हमन ह तीनों कोई ला जाबो करके। जीतू भैया अभी ड्यूटी चले गए हे, तो हमन ह घर से जात हन अभी करीबन 1:30-2 बजत हे दोपहर के, तो हमन भैया में जात हन। अउ संगवारी हो, मोर आवाज़ में ध्यान मत दू, काबर कि अभी वॉइस करत हों त मोर तबीयत खराब हे, ठीक नहीं लगत हे, सर्दी हे, बुखार हे, खांसी हे, पता नहीं का का, उल्टी दस्त भी होवत रहिस हे दो तीन बार। अउ देख सकत हो, मस्त दिखत हों ना मैं, ए हा। मतलब नोनी के बर्थडे रहिस ना, ओकर पहले के वीडियो हरे हा। मतलब नोनी के जैसे कि 11 अगस्त को बर्थडे रहिस ना, ओकर 10 दिन पहले हमन ह ओकर जो बर्थडे गिफ्ट रहिस ना, ओला हमन ह ओला लाके दे चुके रहेन। तो संगवारी हो, यही व्लॉग में मैं ह हमर जो बर्थडे सेलिब्रेट करेन, ओला भी दिखाहूँ, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन यहाँ पे हमर जीतू भैया के वेट करत हन, आही फिर जाबो, काबर कि ओला पता है कहाँ पे हमर गिफ्ट रखा है, मतलब हमर नोनी के गिफ्ट रखा है। तो संगवारी हो, भैया के ऑफिस मतलब मेडिकल कॉम्प्लेक्स में जॉब करथे मोर भैया, जीतू भैया, तो यही पास में ही है। तो संगवारी हो, जीतू भैया आ चुके हैं अउ हमन ह गिफ्ट ले बर जात हन। आप मन रेडी हो ना देखे बर? इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। ये रे भैया। Hey, puppies. Hi. Hi, babies. Wow. बेटूस। अरे बच्चा। हाँ बेटू। नहीं। देखना भैया। हाँ बेटू। देख तो भैया। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला नोनी के गिफ्ट? शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। मोला तो बहुत क्यूट, बहुत प्यारा लगिस। देख सकत हो, ये लेब्राडॉग हरे दोनों कोई, ननकुनिया लइका मन अभी सुतत हे। तो नोनी ला हमन यही गिफ्ट करबो करके प्लान बहुत पहले से करे रहेन, काबर कि हमर यहाँ के सबो कोई ला ये नानचुक नानचुक पपीस, मतलब बहुत बड़े बड़े सबो झन मन बहुत पसंद हे, क्यूट क्यूट एकदम बहुत प्यारा प्यारा रथे। तो एला हमन ले बर आहन दोनों ला, काबर कि एक ठो नहीं लेके जा सकन, काबर कि दोनों साथ में रथे अउ दोनों के अलग नहीं करना चाहन हमन, तो हमन ह एमन ला लेगत हन। एला देख के नोनी तो बहुत ज़्यादा खुश होने वाला है, बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, अभी अंकल समझात हे कि एमन ला का का खिलाना है, अउ एमन ला कुछ भी नहीं खिलाना है, मतलब इकर मन के जो खाना रही ना, ओला सिर्फ हमन ला खिलाना है, जो यहाँ रायपुर में भी खरीदे जाबो ओकर मन के लिए खाना, अदर दूध वगैरह एमन ला कुछ नहीं देना है घर के, अउ अदर खाना। तो संगवारी हो, देख सकते हो कितना प्यारा दिखत हे, गोलू मोलू से, क्यूट क्यूट से। तो संगवारी हो, अब चलथन हमन ह एमन ला लेके। अउ एक और बात बोलना चाहूँ, एमन पिंजरा में बंद रथे तो बिल्कुल अच्छा नहीं लगे। देखो ना कितना मासूम है, एमन ला भी अगर मैं बस रहतीस ना मोर, तो एमन ला भी लेके चले जातेंव, लेकिन अभी फिलहाल सिर्फ दोनों को ला लेके जात हूँ। और सब बोलथे कि खरीदे वाला थूथू अच्छा नहीं रहय, तो मोर लिए ना सब एक बराबर हरे, जो बाहर में रहथे और जो खरीदथन वाला, मतलब दोनों एक ही हरे। एमन ला बनाए तो भगवान हे ना, तो कोई ला भी आप मन ह अलग मत समझो। और कमेंट भी ऐसे मत करू कि खरीदे हो वो वाला पालते हो। तो हमर यहाँ तेंदूकोना आप मन जाके देखू कि कितना सारा डॉगी हे हमर यहाँ, और बहुत एकदम अपन लइका मन जैसे ही प्यार करथन। हमर यहाँ के एक एक सदस्य बहुत ज़्यादा प्यार करथे ये बच्चा मन ला। तो नोनी ला बहुत दिन से मैं देना चाहत रहेंव ये तोहफा, तो ओकर बर्थडे बर ही दूहूँ करके बर्थडे के 10 दिन पहले हमन खरीदे बर आहन। तो बहुत प्यारा रथे मन ह, और अच्छा भी करथे कि एला बेचथे, काबर कि कोई कोई मन गली में भटकत रथे तो एला धुतकारथे, मारथे, लाठी से मारथे, कुछ खिला नहीं सके, फिर भी एमन ला धुतकारत रथे। कम से कम एमन ला बेचथे भैया मन ह, तो काकरो घर के मेंबर बन जाथे, फैमिली बन जाथे, सदस्य बन जाथे। तो बच्चा की तरह रथे मन ह, बच्चा की तरह जेमन लेके जाथे, ओमन ट्रीट करथे, जेमन पालथे, वही मन बस समझ सकथे एकर मन के प्यार ला, बाकी झन मन कोई नहीं समझे। बस ये समझे कि एमन फालतू हरे, लेकिन ऐसे कोई बात नहीं, काबर कि एमन खुद भगवान के रूप हरे, क्योंकि स्वर्ग ला यही मन ह पहले देख के आए, हमन तो नहीं देखे हन। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। तो संगवारी बहुत क्यूट रथे, बहुत प्यारा रथे मन ह, फैमिली डॉग हरे, लेब्रा डॉग ह। और ये मन देखो कितना प्यारा हे, बेचारा मन देखत हे मन कहाँ जात हे करके। तो हमन एमन ला लेके जात हन इकर घर। बहुत खुश हन, बहुत अच्छा से इकर मन के स्वागत करबो। और कोई कोई मन ह रील्स डाले रहे मैं इंस्टाग्राम में, तो कमेंट भी करे रहिसे कि एकर से अच्छा आप मन ह गाय खरीदते हो करके। तो आप मन ला मैं बता देना चाहूँ, हमर यहाँ कोई जगह वगह नहीं है, काबर कि रायपुर में भी घर है, वो टाइल्स वाला घर है, और सिर्फ दो तीन रूम हेबे, दो रूम है यहाँ रायपुर में, और जगह नहीं है, छत वाला हरे, और छोटे से है। गाँव में भी वैसी बारी बखरी नहीं, यहाँ भी नहीं है, तो नहीं पाल सकन हमन ह गौ माता ला। हाँ, लेकिन सेवा बहुत करथन, काबर कि वो हमर माँ हरे, भगवान की तरह मानथन ओला। हमर यहाँ कभी भी आथे तो हमन ह खिला पिला देथन, जैसे घर में चावल वावल नहीं तो केला वेला हमन खिलाए पिलाए में कोई कमी नहीं करन, काबर कि हमर लिए जितना भी बेजुबान है ना, मासूम मन है, पूरा सब हमर लिए एक समान हरे। हमर घर के एक एक सदस्य मन बहुत अच्छा हरे, सब कोई ला मस्त मानथे, भगवान की तरह मानथे, भगवान की तरह पूजथे ओमन ला। तो संगवारी, हमन आ गए हन हमर बच्चा बर खाना खरीदे बर। देख सकथो, ये हरे एंटरटेनमेंट डॉग। तो संगवारी, हमन ह हमर बच्चा के लिए खाना खरीदे बर आहन। आप मन देख सकथो, यहाँ मिलथे नन्नू मुन्नू मन के लिए खाना, चड्डी, कपड़ा वगैरह सब चीज मिलथे यहाँ पे। तो अभी मन छोटे छोटे, ओकर ले कुछ नहीं लेन, बस खाना लेके जाबो। तो संगवारी हो, आप मन ला दिखाथों का लेन। तो संगवारी हो, देख सकथो, यही हरे हमर बच्चा मन के खाना। एकदम छोटे छोटे हे, मतलब हमन बरी खाथन ना, सोयाबीन बरी, वैसने रथे, मतलब ओकर से छोटे छोटे। तो ओला गरम पानी भिगाए लगथे और थोड़ा थोड़ा दे बर बोले, भले एक दिन में चार बार देना है मला, लेकिन एकदम थोड़ा थोड़ा, काबर कि ज़्यादा दे दूँ तो उल्टी टट्टी होही करके बताए, जो अंकल है वो ह बताइस हे। तो ये मतलब गरम पानी पिलाना है और एकर अलावा कुछ भी नहीं खिलाना है, मतलब कुछ भी नहीं, सिर्फ यही ला देना है, नहीं तो एकर मन के तबीयत खराब हो जाही। और 3 महीना तक मतलब कुछ नहीं खिलाना है, बस एला खिलाना है। और नहलाए भी नहीं बोले, 3 महीना बाद ही नहलाए बोले। तो संगवारी, हमन घर आ गे हन, देख सकथो नोनी बाहर में, और मतलब मैं चुपचाप बोलत हूँ कि नोनी ल मत बताओ, काबर कि ओला कुछ पता नहीं है। तो बहुत एक्साइटेड हूँ मैं, काबर कि देखना चाहत हूँ कि मोर बहन ला का फील होथे। और पता तो है कि ये गिफ्ट ला देख के बहुत ज़्यादा खुश होही। तो संगवारी, मैं एमन ला छत में छुपा दे हूँ और नोनी ला बहाना करके भेजूँ कि जा ऊपर में देख, फूल उल होही तो ला ले, काबर कि रक्षाबंधन वाला वीडियो बनाना है हमन ला। तो संगवारी, मैं नीचे में चलथों, नोनी ला चुपचाप भेजूँ छत में बहाना करके। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। तो संगवारी हो, मैं नोनी ला ऊपर भेज चुके हूँ और छत में जा भी चुके हैं और मैं यहाँ व्लॉग वीडियो चालू कर दे हूँ और देखत हूँ नोनी काय करत हे। ईशा दीदी, तोर बर्थडे गिफ्ट। हैप्पी बर्थडे नोनी। एडवांस में तोर बर्थडे गिफ्ट। कैसे लगिस? मस्त। आंसू डबडबा दे। रोवत हे। दई। का ये रिश्ता। मस्त है ना? रोवाथे नोनी। ए दे, ये मोर बेटी। कुछ दे, दे, चुप दीदी। मोर लइका के बर्थडे गिफ्ट। अच्छा है बट्टू? मस्त लगी दीदी। ये क्या है? दीदी, मस्त लगी। चुप ले ना, रोवाथे। काय नाम रखबे नोनी हमन के? अभी सोचबे? तिही रखबे कौन के नाम ना जी? ता? ए बिट्टू, ए दे दे, तो मालकिन से मिलो। नहीं, ना दे, अभी सुतन दे, कहा दे। लेबरा डॉग। एकरे सेती भेजेन दीदी, तो फूल लान भेजिस ना भाभी। उहाँ रहिस ना त एकदम शांत रहिस हे, अभी खेलत हो ना। ओती धुरिया लाने रहिस हे दिल्ली विल्ली ले, त नहीं खेलत रहिस। मस्त सुंदर है ना? हेलो, बेला दे, हेलो, हेलो। पानी भी चुआथे, देख ना। ना? हाँ। गोठियाथे। एकदम मस्त सुंदर सुंदर है ना? तो संगवारी हो, अभी करबो हमर नन्हा मुन्ना ननचुनिया मन के वेलकम। तो संगवारी हो, टड़ा, टड़ा। कैसे लगिस आप मन ला हमर छोटी छोटी नानचुक नानचुक परी परा मन? तो संगवारी हो, हमन निका मन के नाम रखे हन। एकर नाम है लूसी और एकर नाम है लड्डू। लड्डू ये लड़की है और ये लड़का है। कैसे लगा दे देखो, कत्ता क्यूट है ना, डुगु डुगु। और ये हरे लेब्राडॉग। आज हमारा मस्त। और जब से आए तब से सुता थे लूसिया, खेल डालिस हे मन, बहुत मस्त खेलिस हे। तो कैसे लगे कोनी तो लगी? मस्त लागी। रोत रहिस के दीदी। ठीक रोते का तीन में आंदो ना, परेशान होते का तीन में आंदो। तो संगवारी सुन सकते करवा ला। बता दे बिट्टू। बता दे रानी। ते मन अभी सोई संगवारी हो, बहुत टाइम से खा डरे सभी खाना खाइसे, खाना मतलब ही कमन के खउआ। त संगवारी बाय बाय कर दो जी।